हमें चलावत भीगो और भी माट हो लगल रहत मुआना वही में दिन रात हो हरे तो हमें चलावत भीगो और भी माट हो लगल रहत मुआना वही में दिन रात हो लगी सन लगे करे मैसेज सुना बहनता बढ़ा कहा तेज रोज खत्म कर लेते अपन नीट बा से जिया पर भाता हवाई पाई करत कनेक्ट बा से जिया पर भाता हवाई पाई करत कनेक्ट बा जलन बजहार सखी लेवे खातिर सहबाजी घरवे में रह के मना खेलत पबजी जलन बजहार सखी लेवे खातिर सहबाजी घरवे में रह के ऑनलाइन खेलत पबजी कबू कहदे ना डाटा बन ओकरा रहन से बानी हम तन नया फैशन करत तो सेट बा से जिया पर भतरा वाईफाई करत कनेक्ट बा से जिया पर भतरा वाईफाई करत कनेक्ट बा एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राइटर नीतीश कहे देर न लगावा भइल बाटे पागल कवनो ओझा से दिखावा हमरा भूत धइल लगा राइटर नीतीश कहे देर न लगावा भइल बाटे पागल कवनो ओझा से दिखावा अंजित राज से बानी परेशान हरदम रहतानी हम हरान सब काम के बढ़ावत डेट बा से जिया पर भतरा वाईफाई करत कनेक्ट बा से जिया पर भतरा वाईफाई करत कनेक्ट बा हरे दम चलावत भीगो और भी माट हो लगल रहत मुआना ओही में दिन रात हो लइकी सन लगे करे मैसेज सुन बहनता बढ़ा का तेज रोज खत्म कर लेते अपन नेट बा से जिया पर भतरा वाईफाई करत कनेक्ट बा से जिया पर भतरा वाईफाई करत कनेक्ट बा मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।